बड़े खुशी के बात हे कि आज हमन भोला पठार पहुँचे हन। हमर बीच महाराज जी भी आए हे। अउ आज तो बहुत शुभ दिन हे, एकादशी के दिन हमर बीच महाराज जी मन पहुँचे हे। खाटू श्याम बाबा जी के पूजा अर्चना होत हे यहाँ, तो सभी भक्तजन मन से निवेदन चाहत हौं कि आप मन भी खाटू श्याम हारे के सहारे के बीच पहुँचो। भोला पठार, करहीभदर, सांकरा बंगला से मुश्किल से 5 किलोमीटर के दूरी में हे, तो आप मन ह पहुँचो अउ बाबा जी के आशीर्वाद लो। तो ये हमर भक्तजन मन आए हे, मैं आप मन से मिलाना चाहत हौं। ये देखो, हमर भक्त जी मन बैठे हे। भैया जी, आपके शुभ नाम? धर्मेंद्र सिंघानिया। कहाँ से हो भैया आप? कन्नेवाड़ा से। कन्नेवाड़ा से। आप ला का तकलीफ रहिस भैया? ये पैर में भी एक्सीडेंट होए रहे, चोट रहिस हे। अच्छा, कब से? ये साल भर हो गया भैया। अच्छा, अच्छा, फिर आप ला ये खाटू श्याम बाबा जी के बारे में कैसे पता चलिस? कौन बताइस आप ला? ये पप्पू चंद्राकर भाई बताइस मोला। का बताइस? कि खाटू श्याम बाबा के जाओ, अगर शरण में जाओ एक बार। अच्छा, अच्छा। है ना? हाँ। अर्जी विनती करो। अच्छा। तो आप मन के काम हा थोड़ा बनही से करके। बहुत बढ़िया। हाँ। फिर आप ला कतेक दिन होइस हे खाटू श्याम बाबा जी से जुड़े, अउ आप ला का महसूस होथे, के दिन में आप ला रिजल्ट मिलिस हे? ये तो 4 दिन होइस मोला मात्र जुड़े ओकर से। अच्छा, हाँ। हाँ, ओकर से पहले मोला नहीं मालूम रहिस। अच्छा, फिर आप ला बिल्कुल 2 दिन के, 3 दिन के अंदर आप ला रिजल्ट मिल गए। हाँ। आप बहुत शांति महसूस करत हव, अच्छा महसूस करत हव? हाँ, शांति लगत हे। अच्छा, अच्छा। आप अउ भक्तजन ला बताना चाहू खाटू श्याम बाबा जी से जुड़े बर? हाँ, बतात हूँ, बहुत आदमी बतात हूँ। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक, बहुत बढ़िया भैया। आगे वो आदमी जाओ भाई। अच्छा। है ना? हारे के सहारे, सहारे। खाटू श्याम बाबा हमारे। हाँ। बहुत बढ़िया। बोल खाटू श्याम बाबा की जय। ये देखो, हमर बीच महाराज जी मन ह पूजा अर्चना करत हे। ये हमर पप्पू चंद्राकर जी, पप्पू गम्मतिया। जय खाटू श्याम। जय खाटू श्याम। तो दाऊ जी, आप ला ये खाटू श्याम के बारे में कैसे जानकारी होइस, कहाँ से पता चलिस आप ला? अपन यूट्यूब के माध्यम से देखेन, हमर यहाँ मिसेज देखिस ओला। अच्छा, अच्छा। तो हमन ला शुगर उगर रहिस, कुछ कुछ बीमारी घर में। हाँ, हाँ। बाई भी कार वार नहीं बैठ पात रहिस हे। अच्छा। तो कथे ऊंचे जाथन। हाँ, हाँ। मनोना श्याम। अच्छा। तो ओमे कथे नरियर बांधे ल पड़ही। तो नरियर बांधेन तो कथे 3 दिन में। तो नारियल ला आप कौन तरह से बांधना है, कैसे ढंग के, ये ला बताओ आप। वो अपन अर्जी करेन कि भगवान हमर लिए खाटू श्याम जी, जी। जो हमर बीमारी है, हाँ, हाँ। ओला हर लो। तब वहाँ गेन तो वहाँ जल दिस हमन ला। अच्छा। ओमेंद्र महाराज जी है। जी। और श्याम जल लाइन लगाएन हमन। हाँ, हाँ। और आशीर्वाद दे दिस। अच्छा। तो कई झन हमर सामने में ठीक भी हो गए। बहुत बढ़िया। कई झन अपन घर ले आ रही हैं। हाँ, हाँ। कई झन दूसरा बार आहन की, कई बार पहला बार में आहन की, कोई 5 साल में लइका होए की, कोई एम्बुलेंस में आए लाइन से, तो ये मन ला हम हारे के सहारे, जब डॉक्टर से जब हार जाबे, तब हमर पास आबे, ऐसे बोलिस ना, तो हम मन हार के गे रहेन। अच्छा। तो हमरो मन्नत पूरा होइस हे। जो कुछ भी होइस, तो खाटू श्याम के नाम से ही हमन शांति से बैठे न अभी। अच्छा, अच्छा। और वहाँ जल लाए रहेन, और वहाँ से भोला पठार लाएन। आप श्याम जल लाए रहे हो? हाँ, श्याम जल लाए रहेन वहाँ से। अच्छा, अच्छा। तो भोला पठार में जो पर्रेगुड़ा में स्थापित है, ये करहीभदर के पास बालोद जिला में, जेकर अध्यक्ष राम जी ठाकुर, अच्छा। जे ओकर कर्ता धर्ता है, तो ओकर से हमन आदेश लेन। अच्छा। ओकर बाद यहाँ श्याम जल डालेन। और पहली से तो यहाँ जल उठाते रहिन है। अच्छा। और वो श्याम जल डाले के बाद हम आठेक डालेन एला। आज एक एकादशी होइस बिहान दिन। ये ह आज फिर एकादशी सेकंड है। अच्छा, अच्छा। अतका में कम से कम 20-25 नरियर बांधे हे, तेमे एक झन काली माइक लगाहूँ किहिस, एक झन एदे फोटो भेजे हे, और एक झन ह एदे एक झन आए हे, एदे एक्सीडेंट होए हे, तो मूर्ति अगर लूहू, तो 1000 मैं अपन तरफ से, मैं अभी बोल दे हूँ, मैं दूँ, ऐसे अपन तरफ से वो बोले हे, और 3 दिन में मोला थोड़ा ठीक लगत करके, तो जे जे जरूरत है, ते मन श्याम जल यहाँ से लेके जाए, और हर एकादशी के यहाँ हम एकर पूजा महाराज के द्वारा करवाबो, और हर एकादशी के जो मन्नत होई आपके, जी। ओला आप बांधो जो निश्चित पूरा होई। अच्छा। चाहे शुगर होय, चाहे सिगलिन होय, चाहे किडनी होय, चाहे हैजा होय, जो कुछ भी बीमारी होय, आप डॉक्टर से हार गए हो, हाँ, हाँ। तेकर बाद खाटू श्याम हो, जी। पर्रेगुड़ा, जी। पर्रेगुड़ा में आप ला जल मिलही, जेमे हर एकादशी के आप यहाँ आ सकथो और या रोज आ सकथो या घर से भी नारियल बांध सकथो ओकर नाम से। ठीक है, धन्यवाद। जय खाटू श्याम। जय खाटू श्याम। तो जैसे कि हमर पप्पू चंद्राकर जी, पप्पू गमथिया बतात रहिसे, श्याम जल कुंड में ला के डालेन, तो ये हरे हमर भोला पठार के कुंड जल। एला आप मन ह बिल्कुल आओ और ये जल ला आप मन ह बिल्कुल लेके जाओ। श्याम जल बोले जात हे एला। तो एकर मन्नत मांगे से घर के कलेश बहुत बढ़िया होथे। जो भी परेशानी, दुख, तकलीफ हे, वो सब दूर हो जाथे। जैसे कि दाऊ जी बताइस हे, ज़्यादा दिन नहीं होत हमला, 8 से 15 दिन, 20 दिन होथे। तो यहाँ बहुत सारे ऐसे नारियल बांध चुके हैं हमर भक्तगण मन ह, कि आप मन आवव। और यहाँ हमर खाटू श्याम जी के स्थापना भी होना है। ये देखो, आप ला दिखा देथन, ये यहाँ पर खाटू श्याम जी के स्थापना भी होना है। ये देखो, जहाँ पर झंडा लगे है और ये नारियल पूरा बंधे हुए आप मन देख सकत हो। तो आप मन जरूर आवव खाटू श्याम बाबा के नाम से भोला पठार। ये देखो पूरा नारियल। खाटू श्याम बाबा की जय। बोल खाटू श्याम बाबा की जय। हाँ, दिखाएं, दिखाएं दाऊ जी। हारे के सहारे खाटू श्याम हमारे। ये देखो, ये कुंड है, यहाँ भी कुंड है। ये दे, ये श्याम जल रखे हैं। श्याम जल है। और ये हमर श्याम जल, ये छोटे से डिब्बी आप ला दिखत होही, और ये पूरा श्याम जल है, ये दे बोतल में। तो आप मन ला खाली बोतल लाना है यहाँ से, श्याम जल लेके। मिठाई है। और ये मिठाई है श्याम जी के लिए, रसगुल्ला। ये नारियल बंधे हुए रखा है, अभी बांधना है। ये पूजा पाठ के सामग्री।